परवाह कजे छो उन इश्क जी मंज़ूर वा गमगीन थिजे छो। मौली बदरुद्दीन चए थो इहो मूंखे ॿुधाए शेर तव्हां सुभाणे लाइ ॾाढा कंदो त चवंदुसि न त बसि। उन इश्क जी मंज़ूर वा गमगीन थिजे छो हिन ढुक जे लाइ जन्नत जो जाम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो नुक़सान वॾा थियनि त बि इस्लाम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो बेपीर हण नितीर भली जान फिदा थे घर लुटिजी वञे भले वञे हिकु राज़ी ख़ुदा थे। ऐं तो असांखे त इमाम जी खैरियात करणु वाक नथी थिए इमाम हुसैन जे शान में 5 रुपया ॾियणु वाक नथा थियनि सबील कढणु वाक नथी थिए पई जलसो कराइणु वाक नथो हिन बच्चा ॿार सभु कुझु क़ुर्बान करे ॾेखारियो बेपीर हण मिटीर भली जान फिदा थे घर लुटिजी वञे भले वञे हिकु राज़ी ख़ुदा थे। ॾाढा ॾाढा सुभाणे अलाह करो घर लुटिजी वञे भले वञे हिकु राज़ी ख़ुदा थे अल्लाह कंदो कले में संदो काम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो नुक़सान वॾा थियनि त बि इस्लाम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो नाम ॾाढा चओ तव्हां बि नाने जो मिठो दीन मिठो नाम न नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो सूरनि खे ॾिसी सबुर कबो छा कबो ॻाल्हाए छा कबो ऐं तूं खटूं ऊंधियूं सिल्कियूं सुधियूं ॻाल्हाए ॻाल्हाए ऐं सीना फटे छॾे पुठियूं फटे छॾे साईं सबुर थो करे ऐं तूं हेॾे बेसब्री करे ऐं पिण में औरतूं वठी अचे पाण वठी अचे इहो बि को तुंहिंजो सबुर आहे। इमाम हुसैन आली मक़ाम जी ज़ात बरकात फरमाए पियो सूरनि खे ॾिसी सबुर कबो वाइदो कयल अल्लाह जी ज़ात मिठीअ सां जाम थियल भाई लाउड आवाज घट न कर थोड़ो ॾेस चओ सुभान अल्लाह सूरनि खे ॾिसी सबुर कबो वाइदो कयल अल्लाह जी ज़ात मिठीअ सां जाम थियल आयुस जो करे कौल सो जाम न छॾिबो वाह वाह हुसैन तुझो अंजाम वाह वाह हुसैन तुझी ज़ुबान वाह वाह हुसैन तुझो वाइदो आयुस जो करे कौल सो अंजाम न छॾिबो नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो नाने जो मिठो जागो था पोइ जंहिंमहिल हिते नाने जो चवां त गॾे चओ न कलामत कीअं यादि कंदा हेॾा छमन जा ॿिनि जा टिनि जा हे तव्हां कसीदा मौलूद महबूब जो शान जंहिं नात में हुजे उहे यादि कंदा कयो हा जहनम जी बाहि खां बचियो थी त इहे नातियूं ॿुध नातियूं पर महबूब जो क़ुरान महशर में हुसैन खे मता मिलन मयारू तेसिर न ॾिनो सैयद इस्लाम जे पारों वाह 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 साईं मयार न खंदी
मता मयार मिले, केड़ी मयार मिले, मता दादो इब्राहिम चवे आए हुसैन इम्तिहान मथा आयो ही, वो पांचो सुर छो बचायो ही, दादे इब्राहिम जी मयार न खणंदो से, मां दादे इस्माइल जी मयार न खणंदो से, बाबे अली जी मयार न खणंदो से, नाने मुस्तफा जी मयार न खणंदो से, अम्मा खातून जन्नत जी मयार न खणंदो से, क़यामत जे मैदान में मता मूंखे मयार मिले तो हुसैन वक्त अची वियो ही, इस्लाम जो बेड़ो बुढ़ी रहो हुसैन पो उन जात खून जो कतरो कतरो कुर्बान करे मां इस्लाम जो बेड़ो तारे ॾेखारी। महशर में हुसैन खे मता मिलन मयारू, तो सिर न ॾिनो सैयद इस्लाम जे पारों, तो सिर न ॾिनो सैयद इस्लाम जे पारों, अल्लाह कंदो शरीयत संदो काम न छॾिबो, नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो, नाने जो मिठो दीन मिठो नाम न छॾिबो, नाने जो मिठो दीन ॾाढा चओ न, नाने जो मिठो दीन मिठो नाम न आहे। हे आखिरी मिसर ॿुधी जाए, चओ सुभान अल्लाह। करबल में मोहम्मद जो जिगर गोच अची वियो, चओ सुभान अल्लाह। अब हिकिड़ी ॻाल्हि कयां पत कंदव न, ये जगह कूड़े ई त न आहे साईं। हिकिड़ी जाइ ते मां तकीर कई राधड़नि में, होॾो मातम हुजे तकीर हली, ख़ुदा जो कसम चमल असांजो आवाज़ पतुनि न उहे मातम छॾे अचे तकीर ॿुधो। हमरान के रत पुठीअ खे लॻी पई अचे वेठा, इहे जे तव्हां आशिक हाणे उथिया हो सभई हेॾे खेर था जो मां को घुरियो कोन तमाम मता को सुभाणे टिट ॾे त हे मुला पाण ॼाणे घुरंदा आहिनि चंदा कंदा न न, उहे साॻा माण्हू अचे वेठा ईअं पिया रोअनि ज़ारो ज़ार, मातम छॾे त इहो हुसैन जो क़ुर ॿुधो। मां चयो त असांजे वातो क़ुर ॿुधो, इमाम हुसैन जो शान ॿुधो त सही, ॿुधो कोन बाक़ी ख़बर कीअं पवे। करबल में मोहम्मद जो जिगर गोच अची वियो, ए गुलाम नबी राज इलाहीअ में अची वियो, ए गुलाम नबी राज इलाहीअ में अची वियो, अल्लाह कंदो कलमे संदो काम न छॾिबो, नाने जो मिठो दीन मिठो नाम न। ए सिंधी उर्दू आशिक भी आहिनि, उर्दू आशिक भी जो भड़कती आग के शोलों पे सोया वो हुसैन, जो भड़कती आग पे शोलों पे सोया वो हुसैन, जिसने अपने खून से आलम को धोया वो हुसैन, जान बेटे की मैयत पर जो न रोया वो हुसैन, लोग सब कुछ खो के कोई सब कुछ फिर न सो खोया वो हुसैन। इमाम हुसैन अली मकाम जी ज़ात बबर